हंसी से भरपूर अउ मजेदार वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करो सट ले अउ ये घंटा ला दबाओ फट ले, ताकि हमर वीडियो आप मन ला मिले सबले पहली। संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार। त हमर नवा पार्ट बनिहारिन मन के गोठ पार्ट 3 में आप जम्मो झन के स्वागत हे। हमन ह आज हमन पूछबो एक किसान के घर म बनिहारिन मन करा पूछबो बहुत ही मजेदार प्रश्न, जेकर आप मन भारी भारी वाले लुत्फ उठाहू। अउ आवव लेट ना करन, तुरंत चलथन बनिहारिन दाई मन करा। पाँव परत हँव दाई। खुश रह। वाह, त इतने मुंह लती कार करथस, ते आशीर्वाद नहीं देथस मोला अच्छा से, बढ़िया से देना हो। आशीर्वाद दे बर घलो दाई कंजूसी करत हे, काबर अइसन? खुशी रह। हाँ, बढ़िया जोर से बोले ना, खुशी। जब कका हा, है ना, शादी के बाद तीजा जास ते हा, त खुश रहे कि एकदम दुख रहे? वो तीजा जावा ना, त वो हा कैसे कहा है, मोला सुन्ना लगथे, मोला हंसी तक लगथे, सुन्ना लगथे, सुन्ना नहीं लगता है। हम आता है तीजा पोरा मान के, तन अपन घर में रहता है, लइका लोग में बुलाता है, ऐसे कि। अच्छा। देखे, बाबा, तोर शादी कब हो रहिस हे? तोर शादी कब होई रोगहा? मेला पूछथे ते मोहिल पूछथे यार। मोर ला छोड़ ना बहू, मोर तो हो जाई वो। तोर शादी कब हो रहिस हे? नान नान में। नान नान में हो रहिस हे? हाँ। अच्छा, ठीक, ठीक। अच्छा। तोर शादी कब करबे? मैं करहूँ बाद में, मोर मन नहीं करत हे। हाँ, मन नहीं करत हो। हाँ। वो दाढ़ी बोकरा बाढ़े तेल बने कही। दाई, मोर लाइक मिलही तब तो शादी करहूँ। तोर लाइक और धोए के नींद मारे ले मिलही। तब वो इतने वाला। क्या दे दाई, काय तू? काय वो? माछी चाबत हे। माछी चाबत हे। तोर से पहला प्रश्न हे, बबा ह तोला पहली बार I love you कब बोल रहिस हे? आइन गेन त गा। आइन गेन त बोली? त गा। काला कहिथे I love you? नहीं जाना बेटा मैं। नहीं जाने, पूछत हे। एकरे अंदाज से सुना का था मैं। रुक ना दाई। हाँ, त बबा ह तोला पहली बार तोला बिक्कट मया करथों कब बोले रहिस हे? आइन गेन त। आइन गेन त? त गा। कब वो? वो आइन त वो दूसरी। दूसरैया त, कका तोला प्यार से का बुलाथे? का बोलथे? वो उनका कहिथे रामकली, ऐसे कहिथे। अच्छा। त का ए, ऐसे कहिथे ना? हाँ। त का ए कहिथन त हने गुस्सा झन करे कराए, बने रहे कराए, अउ खई खजाना नानू तान खाए कराए, लइका लोग ला देखे कराए, अउ सब गांव के मन ला बने दीदी दाई ददा मन के कराए, ऐसे कहिथे, ऐसे। ये आए हस मोर जान ले डरी रे। हाँ, चाहे कहिथे। बबा ह तोला आज तक कहीं देहे कि नहीं देहे हो? का दे? गिफ्ट उफ्ट नहीं दे का? नहीं दे? गिफ्ट काला कहिथे? हम का जान? हैं? त कैसे नहीं दे? जब तुम्हर बीच में झगड़ा होत रहिस हे, सबसे ज्यादा मुंह काकर फूले? डोकरा के हे, त हलवन मनावा। अच्छा, कैसे वो खाए मनास? छोड़ दे। ओला कैसे मनास? चल खा के नहीं परत मोर भगा जाए। ऐसे का? त मोरे मइके में अपने भगा जाए बेटा, का करते? ये पहली घटना है भाई, एकरे मइके मुही भगा जाए। मोरे मइके में अपने भगा जाए। काबर भगाए? ओकरे मइके बन गे। ऐसे का? हम खुश रहे घर में। काय करते बेटा? त तोर बाबू मन कुछ नहीं कहे ओला? हाँ, नहीं कहे गा, मन के माने ओला। ऐसे का? तब मोले ज्यादा माना। बिकट मयारू रहिस हे वो। बिकट मयारू रहिस हे मोर बाप। ऐसे का? ओकर बर बेटा एक ही। तोर बाप ला नहीं कहत हूँ, तोर बबा ला कहत हूँ। तग, बिकट मया करे गा ओकर बर। अच्छा, अच्छा। तग। बिकट माने। त ते अकेला इंचे रहस? डोकरी दे है का मोर सास? अच्छा, सास रहे का? हाँ, सास रहा, लइका मर रहा है। हाँ, हाँ, हाँ। जब दाई तेहा तीजा जास, है ना, तब बबा खुश होय कि एकदम उदास होय? खुश होय। खुश होय? काबर? हम का जानबो काबर? नहीं, कुछ तो रीजन होही, बता ना, बता ना, बता ना। हाँ, काला बताओ। अच्छा, खुश होय का है? और जब तुमन हा झगड़ा हुआ हो, सबसे पहली कौन मनावे? वही मनाए मोला। ऐसे का? उठ ना खाबे, उठ ना खाबे, नहीं खान जा। ऐसे कहा ना, हम नहीं खान। जा ना, हमला मारे था। तहन का? ललिया था। ऐसे कहा। तहन का? तो उठ ना हुआ या डोकरी, ऐसे कहा। जब बबा हा गुस्सा करथे त कैसे करथे? गुस्सा देथे। गुस्सा करथे त कैसे करथे? मुंह फुलो देथे। कैसे टाइप के फुलोथे? बता न करके। इतने करथे? इतने करथे? इतने, एक बार बता ना, एक बार, बिक्कट अच्छा रहिथे। ये तो तेरे खूब एक्सपीरियंस दाई ला। हाँ। अब ते अपन मनपसंद एक ठो गाना सुना। हाँ, ले। यही में रहन दे रहा। हाँ, ले। देख, खपरी पर अजगोर जुड़ेला छानी वो, मोरा गैया हे दुहानी, पूरा हे पानी वो, चले आना पम पम करेला, मार ला बेदा देख तो ममा तोर बेटा ला, 3:30 बजे रास्ता देखूंगे पान के दुकान में। हैं? अउ एक ठन ना, खपरी नहीं, एक ठन, हाँ, खपरी पर नहीं, जुड़ रहे ना? हाँ, जुड़। वो जुड़ गया। हाँ, चांदी के चमचम रे, सोने के चैन, मोर मिले के माना होही रे, धमधा लयन, चले आना पम पम करेला। रास्ता देखूंगा पान के दुकान में 3:30 बजे। हो गए। बहुत बढ़िया। एक जब तुम्हार शादी होइस हे, त पहला तीजा गे हस, ठीक है? त कका खुश रहिस कि एकदम उदास रहिस हे? जाथन त उदास रही, कहाँ खुश रही? अइसे कब आबे न कब कहिके। त आहूँ दादा। त एती ल देख के करना हो। मैं एती आ। रुक अभी, अभी काम ला बंद कर। बिल्होरी दाई हवा। त कका तोला ना जा, सब झन ला सकेल के गोठिया, हमी हमी ल किथय। कका तोला प्यार से का बुलाय? जल्दी आबे कि। ए रिंकू तोला। घर का आता। हाँ, ले। अउ आने दिन का होता? कका तोला प्यार से का बुलाथे? जल्दी आबे, ज्यादा दिन झन रहिबे कि। अइसे का? हो गे दादा, जाओ। हाँ, तोर पापा हवे। हाँ, ले, ले, ले। एक आध बार कका अउ तोर बीच में झगरा होय, सबसे ज्यादा काकर मुंह फूले? हमर फूले। काबर हो? गारी देवत कहिके। अइसे? त जब दाई ह रिसावय, तोला मनाय बर ते ओकर बर का का लावस गा? त ओकर बर का लाय ते मिठाई, कहीं नहीं लावन। त बीचे मिठाई केहेस गा? नहीं, कहीं नहीं लावन। जब तोर शादी होइस हे, त के साल बाद बोले हस चाची ला कि तोर से बिक्कट मया करथंव? हमर शादी होइस त छोटे छोटे रंग 8वीं पढ़त रहेन, हमर शादी हो गे रहिस हे। नहीं त ठीक हे, त लोग लइका आए के बाद तो बोले होबे ना? नहीं, हमन तो हमेशा बोलत रहेन गा, हमर मया बरकरार रहिस शुरू से। अइसे का? हाँ। अच्छा, हम बोलना नहीं रहेन कोनो दिन गा। अइसे का? हाँ, हाँ, हाँ। चाची अउ चचा के मया अइसने बरकरार रहे, भगवान से ही दुआ करथन।